ராம் ராம் பெரியவாசரணும் இன்னைக்கு எழுபத்தி எட்டாவது ஸ்லோகம் சொல்கிறதுக்கு இருக்கோம் வழக்கம் போல் கடந்த ரெண்டு ஸ்லோகங்களை இப்போ சொல்லிவிட்டு புதுசாக ஆரம்பிக்கலாம் समुत्तस्थौ तस्मात् अचलतये धूमगिता जनस्तां जानीते तव जननि रोमावलिरिति यदेतत्कालिङ्गी तनु மேகாவயத் பாதி சுதியாம் விமர்தாதன்யோண்யம் குச்சகல ஷரயோரண்டம் சரி இப்போ எழுபத்தி எட்டாவது ஸ்லோகத்தை பார்ப்போம் இதில் நாலாவது லைனில் மட்டும் ஒரு ஸ்ப்ளிட்டு நோட் பண்ணிக்கலாம் பிலத்வாரம் சித்தேஹேன்னு அங்கே ஸ்ப்ரிட் பண்ண போகிறோம் இப்போ எப்படி இருக்கும்னா சித்தேர் சித்தேர்கிரிஷ நயனானாம்னு இருக்கும் சித்தேஹே ப்ளஸ் கிரிஷ நயனானாம் அப்படின்னு பிரிய பொறுத்தோம் அவ்வளோதான் இப்போ ஃபஸ்ட் லைனில் ஆரம்பிப்போம் ஸ்திரோங்க मुकुलरोमावलिलता सनमुकुलरोमावलिलता सनमुकुल रोमावलिलता कलावालं कुण्डम् कलावालं कलावालं कुण्डम् कुसुमशरतेजोहुतभुजः <laughs> कुसुमशरतेजोहुतभुजः कुसुमशरतेजोहुतभुजः <laughs> रतेर्लीलागारम् रतेर् किमपि तव नाभिर्गिरिसुते किमपि तव नाभिर्गिरिसुते किमपि तव नाभिर्गिरिसुते बिलद्वारं सिद्धेः <laughs> बिलद्वारं सिद्धे बिलद्वारं ய விஜய அடுத்தது முழு லைனாக சொல்லிட்டு வரும் ஸ்திரோங்கோமீலா स्थिरो गङ्गावर्तः स्तनमुकुलरोमावता स्थिरो गङ्गावर्तः स्तनमुकुलरो मा वैलता कलावालं कुण्डम् कुसुम कलावालं कुण्डम् कुसुम शरते दोहुत भुजः कलावालं कुण्डम् कुसुम शरते भुजः रतेर्लीलागारम् किमपि तव नाभिर्गिरिसुते रतेर्लीलागारम् किमपि तव न सुते रेलारम् किमपि दवणाभिसुते बिलद्वारं सिद्धेः गिरिशनयनानां विजयते बेलद्वारं सिद्धेः गिरिशनयनाम् विजय அடுத்தது ரெண்டு ரெண்டுனாக சொல்வோம்ோங்காவனமுகல ரோமாவளில கலாலம் குண்டம் குசுமர்த்தேஜோத स्थिरो गङ्गावतः सनमुकुलरोमा वलिलता कलावालं कुन्दम् कुसुमशरतेजो हुत भुजः स्थिरो गङ्गावः सरमुकुलरोमा कुसुमशरतेजोत रतेर्लीलागारं किमपि तव नाभिर्गिरिसुते बिलद्वारं सिद्धेः गिरिशनयनानां विजयते रतेर्लीलागारं किमपि तव नाभिर्गिरिसुते बिहद्वारं सिद्धेः गिरिशनयना रते लेलागारं किमपि तव नाभि सिद्धेः गिरिशनयनारां विजयते अर्तते मुळु उदरव रिपीट् पन् स्थिरो गङ्गावर्तः स्तनमुकुलरोमावलिलता कलावालं कुण्डं कुसुमशरतेजोहुतभुजः रतेर्लीलागारं किमपि तव नाभिर्गिरिसुते बेलद्वारं सिद्धे हि विजयते स्थिरो गंगावत्तह स्तनमुकुलरो कलावालं कुण्डं कुसुमशर। व नाभिर्भिरिसुते बिलद्वारम् सिद्धेः गिरिशनयनाम् विजयते स्थिरो गङ्गावः स्तनमुकुलरोमा बलिलता कलावादम् कुण्डम् ते लीलागारम् किमपि तव नाभिर्गिरिसु ते सिद्धे हे गिरिशनयनाम् विजयते